ज्ञान के बात बता के बिदा करे लग गे, यानी नगर के नर नारी मन सब माता पार्वती ल बिदा करे लग गे गा। कन्हो लुगरा, कन्हो बेलौज, कन्हो साबुन खोखा, कई झिन मन मंजन डब्बा ल धरा देथे। त बेटी ल बिदा करत हस तेला मंजन ल धराबे वो। नशा चीज ल भेंट नहीं करना ना, ओकर ले 2 रुपया दे देबे, चॉकलेट ले खाही बिचारी। फेर नशा चीज ल भेंट नहीं करना चाहिए ना। हव, त कई झिन मन मंजन ल धराथे, अउ कोन मन धराथे? ओकर भौजी नंद रथे ते मन। हव, ए नोनी, जतका बेर चुलुक लागही, ततका बेर दबा लेबे, तहन चिरिक चिरिक करत रहिबे, अइसे कहतिया। ए मन उसने थूकथे, चिरिक ले, अउ अब्बड़ धुरिहा फेंकाथे। तक, ए माता राम मन के खतरनाक नशा हे, सुत के उठे मंजन ला दबा देथे जी, कई झिन मन के आदत। सुत के उठही मंजन ला दबा दिही, काम बुता म लगे हे, ते कहीं गोठिया डारो, कदे कले गोठिया, मंजन ला दबाए हे ते, चाह वाह बना दे रे सो। त काबर मंजन ला दबा रथस? काम उसरथे कथे ले। ओ मंजन ला दबाही त काम उसरही, बिन मंजन करे ओला काम बुता नइ उसरही। कई झिन मन ला लिपे घनिक देख डारबे, घर दुआर ला लिपथे, मंजन ला दबा हे, अउ मंजन ला दबा हे त ओ कहाँ थूके ल जाही? उही कर चिरिक ले थूक देथे, अउ ओला सरेर देथे। अउ उही पोतरी म चूल्हा पाट ला पोताथे, उही पोतरी म देवता घर ला पोताथे। त कते जगह ले देवता के वास होही? ओ मंजन म लिपही तिहाँ भगवान रही। अरे गोबर म लिपाथे तिहाँ भगवान के वास होथे ना। सुरहीन गाय गोबर म जिहाँ लिपाथे, तिंचे भगवान के वास होथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। ये सब चीज हे ना, कथा काला कथे, जेमे जिनगी के व्यथा मिट गे, तेकर नाम कथा। अभी कोरोना में रुक गे रिहिस। पहली कोरोना में कथा 150-150 रुपया होगे, कोन झपाही ओमे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। तब हो झपा हे, जी पर गे ते मन थोरे छोड़ही गा। कोरोना काल में काकरो लाभ नहीं होइसे, उकरेच मन के लाभ होहे, वो मंजन बेचइया मन। वो 5 रुपया के 150 में बेचे, ए डहर कतका हो रिहिस कथो? कइसे? हो रिहिस ना, ए डहर के नी करे। मैं देखे हों दू तीन झिन ला भंडारा डहर। हव। देख के बइठे रहा, हव कहत हों। काबर? एक ठिन गलती छुपाए बर वो 10 ठिन गलती करथे। कई झिन मन के आदत हे, वो बइठे हे दबा के, चिरिक ले कर दिही तेला का जानबे ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 छोकरा मन ला कथे, सब ला भगवान के भजन करे हे ना, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कोई नहीं छोड़े। त हाथ ऊपर करके जोरदार, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। छोकरा मन तो भजबे नहीं करे गा भगवान कसम। कहाँ तो भजन कीर्तन में दू तीन झिन थोरे ठेका ले हो जी। नहीं, सब ला भगवान के भजन करना हे ना। छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कोई नहीं छोड़े। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। अउ छोकरा मन नहीं भजे, तेकर सेती भोगत हन, श्राप दे दू जी। भगवान के भजन नहीं करिस तेकर सेती। अरे भगवान के भजन नहीं करत हस, जा रोकवात रहा 12 महीना की। दाढ़ी में छा। नी भजिस तेकर सेती तुमन ला बने चिकन चिकन बना दे दे हो। हव, कतका कल्लाथे तेला हमन जानथन त। अउ तहू मा, जे मन नी भजही ते मन ला कहत। हो, पीका वीका फूट जाही, मैं बता देथों ना। जे नी भजत हे ना, तेला चेता ना, पीका वीका फूटही का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। तो सबके हाथ में ताली, अब पानी में भगवान के नाम, वही हमर मन बर आशीर्वाद ना। ताली बजा के जोरदार। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। माता पार्वती बिदा करे लगे, सब झिन अपन अपन डहर ले भेंट देथे, कन्हो लुगरा, कन्हो बेलौज, कन्हो साबुन खोखा, कई झिन मन मंजन डब्बा ल धरा देथे। नशा चीज ला भेंट नहीं करना। बेटी जीवन बसाय ल जात हे, ओकर जीवन में नशा ल मत दो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। यानी बास्केट में सब सामान ला जोरिन, अब बास्केट में सब सामान ला जोर के नंदी में बइठ गे गा, नंदी ल बड़ा सजा हो गे। काबर अतका दिन ले सिंगल पॉइंट रेंगत रही, अब तो डबल हो गे। यानी ददा बइठे हे, अब दाई घलोक बइठ गे। अब एक झिन के पुरतन बास्केट, नंदी कथे, "ए ददा, हम कइसे कैलाश पहुंचबो?" भोलेनाथ कथे, "चल जल्दी शॉर्टकट ले के।" अउ उसने किहिस त तो नंदी महाराज यानी माता पार्वती ल बइठार के लेगे लग गे गा भोलेनाथ संग में। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा हो, जय हो भोले बाबा नादिया वाले आजा हो, जय हो भोले बाबा नादिया वाले आजा, जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा हो। राम नाम अमृत सबको पिला। बाजा ल बंद कर। तुमन ला कहत दाई हो। अब इकरे मन के आशीर्वाद से आज इहाँ आगमन होहे ना। जतका माता राम मन हे, इमन फोन लगा रही, आ जाते महाराज की। अब नारी शक्ति जागे, गीत मंधवा दरवा भागे, गेहूं का। हर चीज में त आघू हो गे गा माता राम मन। अब माता राम मन के अतका बड़ प्रयास हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। तो आप सबके श्री चरण में पुनः नमन हे। यानी ताली बजा के भगवान के भजन करना हे, सबसे निवेदन। उच्च सार न जेकर बन गे हाथ, तेला मिल जाथे रघुनाथ। ए हाथ बना के जगह, हाथ सुंदर होथे। भगवान के भजन कीर्तन में ताली बजाबे ता हाथ ह मेहंदी रचाय ल सुंदर नहीं होय। ओ चितकबरी हो जाथे, तेला सुंदर हे। देखा, काला देखबे, ओ कबरी हो गे। हाथ भगवान के भजन कीर्तन में ताली बजाबे ता सुंदर होथे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की। तो ताली बजा के भगवान के भजन। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। प्रेम से बोल गोविंद गोपाल भगवान की। जय हो। भगवान भोलेनाथ माता पार्वती कैलाश पर्वत पहुंचाय लग गे। नंदी डायरेक्ट कैलाश पर्वत में लेगिस ना। दे, भोलेनाथ गृहस्थ जीवन के सूत्र बतात हे। कइसे? कभी भी नावा नवा लेवाक लेगो, त डायरेक्ट घर में लेगो। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। डायरेक्ट घर में लेगबे, तब ओकर कीमत हे ना, ओला लक्ष्मी के स्वरूप माने गे हे नावा नवा ला। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। अब वो नावा नवा ला डायरेक्ट घर में लेगबे, तब ओकर कीमत हे, वो रद्दा वद्दा में रुकबे, त ओकर कीमत नहीं। काबर डायरेक्ट ओकर, ये देखे ना, बोला, "छोड़ो हो," कहा। हाँ नहीं, वो जब ले मोबाइल फोन आहे, तब ले पूरा ये सब जंजाल हो गे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय हो। तक खतरनाक बीमारी आ गे गा अभी। हव, सेल्फी बीमारी, सेल्फी। रंग रंग के सेल्फी लेत रथे आजकल के मन। कन्हो वहाँ रुख में चघ के सेल्फी लेत। एक झन रुख में चघ के सेल्फी लेत रहिस, भदाक ले गिर गे। हव, हमर गांव के बात हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। अरे जब ले मोबाइल फोन आहे, पूरा बिगड़ जात हे ना। ई सब के कारण तो बिगड़त हे गा। रंग रंग के चीजों में देखात, अच्छा घलोक हे, अब बुरा घलोक हे। भगा के ले जा, उड़ा के ले। हाँ, तेकरे सेती तो भागत हे। ई सब हमर संस्कृति ल प्रभावित करत हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। वो बने दिखत रथे ते ओमन ला नी सुहाय। वो छुछू असन मुंह करके फोटो ल खींच। वो छुछू बरोबर मुंह करी तब ओमन ला बने लागथे। कई झिन मन बोकरी असन मुंह कर दी, अइसे करके ओला फोटो खींचत। अउ कई झिन मन तो अइसे वाली, हाँ, वो अर्जेंट हे, ओला जाना हे, है नी? रंग रंग के देखे ल मिलथे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। त ई सब चीज ला सुधारना हे। जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल फोन आहे, बहू बेटी मन बिगड़ जात। हव, दिन भर टीवी मोड़ल दे दे रथे डोकरी मन तो दिन भर। हव, वो दहा डोकरा चिचियात हे, "चल ना वो भात वात देबे का, रहा ना, अभी एक भाग बांचे हे का।" अब का देखाथे, "साथिया साथ निभाना" कथे। त वो टीवी साथ निभाई, दूनों डोकरा हा कथों गा, त डोकरी नी बिगड़ गे। जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल फोन आहे, बहू बेटी मन बिगड़ जात। भात साग ला दे देथे, वो छत ऊपर चघ के मइके फोन लगात, "हेलो, क्या सब्जी है?" वो दहर ओकर घर वाला चिचियात, "डार दे ना।" त ओ भिखमंगा हे, ओकरे घर, ओकरे घरवाली, ओकरे दार, तेमे समय बेसमय छत ऊपर चढ़ गे। अउ ओतकी थोरे गा, ए टूरा टूरी मन बिगड़ गे, भगवान कसम। ओ जब ले मोबाइल फोन आहे तब ले, ओ प्रधानमंत्री कर जतका फोन नइ आय ना, ततका ए टूरा टूरी मन कर फोन आथे। हमन कई जगह आत जात रथन त देखथन, वहाँ 2 बजे, 3 बजे रात के मोबाइल में गोठियात रथे टूरा मन, 2 बजे, 3 बजे रात। त 3 बजे रात के का ओकर मौसी फोन लगात होही, नइ बिगड़ जात? अउ अब का टूराच मन के बात नइ हे ना, ए टूरी मन घलोक चांटे असन कर डारे। ना, ना, लिटी लिटी हाबे ते। ओ मन मोबाइल ला धरत हे, ओ मन कहत, "हेलो, क्या कर रहा है मेरा बाबू?" कहिया। ओकर बाबू ओकर मोबाइल में हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय हो। त ये सब चीज ला सुधारना हे। कथा काला कथे? जेमे जिंदगी के व्यथा मिट गे, तेकर नाम कथा। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल सीताराम भगवान की।